देखल जा दुनिया के लोग मतलब के साथे ह। एगो लड़का रहल, बियाह शादी हो गए रहे, है न। कॉलेज के रुका हम अब साधु बन जाए, तो साधु बने खातिर चल गए। एगो मठिया रहे, वो जैसे शिव चर्चा होके वो भगवान ओकरे ऊपर इतना दीवाना हो गलन कि वो जाके कहल से बाबा हमके चेला बना ले। बाबा कहले ठीक हो भाई, हम चेला तो बना ले, पर पहले अपने घरे जा, मेहरारू से, लड़का से, माई से, बाप से, सबसे पूछ के आव, है ना, तब ना हम तके रखो। कहल कि जाए तो घर वाला तो हमके साधु बने दिए सो, नहीं बने दिए सो। कहले भाई तब हम का करें, तुम ये रह। कहले रहे लगल के बा, तले ओकर माई बाप मेहरारू लड़का सब पहुँच गए। कहल रे बाबा तुम लड़के साधु बने गो। बाबा कहले भाई हम तोहरे लड़का के जबरदस्ती बुलावे गई हो, आई मठिया कहता हमें बाबा हम एजा रह, तो कौन हमरे घर के खाए के दूसरे लोग अनाज देला दुनिया भर के बा। मठिया हो तो खाओ रहो, भगवान सेवा करो, धो पोछो, अरे तो लोग बड़ा ठीक बात अपने लड़का के ले जाओ। जबरदस्ती माई बाप मेहरारू लड़का सब धक लेके चले गए सब। फिर दोबारा भाग के आ गए। बाबा कहले भाई तू अपने घर जा, झूठा बहुत फलियत होता है। साधु बनल इतना आसान नहीं के। लोग अपने लड़का का डॉक्टर बनावे के सोचेला, कलेक्टर बनावे के सोचेला, कि ई नहीं कहला हमार बाबू साधु हो जाए। ये कहला इंस्पेक्टर बनी, कलेक्टर बनी, पीएम बनी, डॉक्टर बनी, जीएम बनी ना, सपना लोग देखेला आ खूब खेलावेला, मगर केहू ई नहीं कहला हमार बाबू साधु बन। वो तो बड़ा भगवान के जेकर ऊपर कृपा होला ना, वो भगवान के भक्त बनेला। भगवान के भक्त बनेला इतना आसान बा। अब फिर मेहरारू लड़का ले जाकर माया में उनके फंसा दिल। सो ध्यान दिल जाए, बड़ा सौभाग्यशाली होला वही के भगवान अपने शरण में बुलावे लो। एक बात बताई, अगर केहू खूब दूबर पातर आदमी होके और रामलीला में ओकरा बोलिए ना जा, अब ओके रावणे के रोल दे दिया निक लगी हो। अरे रावण का रोल ये करला तरी शरीरियों में रहे, अब पूरा ओकरे आवाज में दम होके गरजे था। अब एगो दूबर पातर आदमी के बना दे जो कुछ बोलिए ना पावे, ऐसे बूढ़े के रावण बना दे अपने ढो जा, तो लड़ाई तो करियो। तो जे जैसन रहेला ना, जे जैसन रहेला ओकरे में वो पात्र अच्छा लगेला। तो भगवान के भक्त के पात्र बड़ा अलग होला, विचित्र होला। जे उनके लायक होला वही के पात्र देलो, है ना। सबके नहीं देलो, सबके निक नहीं लगेला, ना अपने शरण में बुलावे लो। तो प्रेम सुने सरवाज की जय। अब जाके बेचारा माया में फिर से अधूरा गई। एगो लड़का और ओकरे मन में आई, ओकर बियाह शादी ना भइले, ओकरे मन में आयल कि भाई हम चलते भगवान के भक्त बने। कहे कि माया के बाजार में कुछ बा नहीं, दूसरे खातिर हम जीवन भर मरब। भाई आदमी अपने दुख से कम दुखी बा, है ना। आदमी अपने दुख से दुखी कम होला। दूसरे के चक्कर में कि हम कमा के, माई बाप सोचेला ना कि हम अपने फटलका पहिर नहीं, अपने लड़कवा के नीमन पहिराई। अब वह लड़का आजकल जमाना ऐसा आ गया बा कि माई जब बूढ़ हो जाता ना, तो ओके अपन बुतरलको कपड़वा देहले में ओकनी के दुख लागता, है ना। और एक रोटी खियौले में माई बाप बाहर हो जाता, 3 गो 12 से एगो कहता हमारे माई बाप रोज रमई खिया है, तू नहीं देबो, तू नहीं करबो। एगो मेहरारू लग चल जाता बहरे, मेहरारूआ खर्चा चल जाई, 4 गो लड़कवा खर्चवा चल जाता, एगो माई बाप के खर्चवा नहीं खे चलत। आजकल हाय रे जमाना, है ना। तो ध्यान दे जाओ, कहलत कि काहे हम ना बियाह शादी कर, हम ना माया में रहो। घर छोड़ के वो चल गए वही बाबा को लगे। कहल से बाबा हमके चेला बना लो। बाबा कहले बाबू पहले अपने माई बाप भाई बहन सबसे पूछ के आव, है ना। कहे से कि चेला बनल इतना आसान नहीं खे, भगवान के भक्त बनल इतना आसान नहीं खे। जब भगवान तनी सा दुख देवे लागल, परीक्षा देवे लागल, लेवे लागल ना, तो लोग चर्चवे में आयल गल छोड़ दे। कई जनी कहली का जाई शिव चर्चा में गए देऊ का मिलेला। अरे हर सुखवा के जाई, 1 बोरा रुपया दे भर के, सोना चांदी दे तब न जाई हो। का मिली, इतनी मिश्री मिल जाई, इतनी भूजा मिल जाई, उससे का होई हो। बहुत जनी आइले गल छोड़ दे, उतना तो घर में मिल जाए। घर नहीं खा मूँगफली के दाना,
तो प्रेम से बोले सरवार की जय। मूंगफली के दाना खाए खातिर ना आवल जाला, आशीर्वाद लेवे खातिर आयल जाला। ई बतावल जा भोजन अगर कहीं लिखल बा कि माई बाप 60 साल के हो जाए ओकर बाद भोजन ना दिए ओके, देखा ना लिखल जले जिएला तले भोजन करेला न। तो भोजन और भोजन दोनों भाव पर बाई रोज के काम बा, जले जिए के बा तले भोजन कइल जाई। अगर तई शरीर चलेला 2 दिन भोजन ना कइल जाए बोली नहीं निकली और भोजन ना कइल जाई न तो ई जन्म जौन आवागमन से बा और हमारे अंदर 50 प्रकार के हमारे ऊपर संकट पड़ल बा, ऐसे छुटकारा ना होई, मुक्ति ना मिली। तो मुक्ति बनावे खातिर भजन करे के बा, आई शरीर के चलावे खातिर रोज भोजन करे के बा। तो रोज भोजन करे खातिर हमरा पहले कष्ट सहे पड़ल है, भोजन ही मिल हो। अरे बाप रे बाप, रोज सवेरे बर्तन धोव, झाड़ू लगाव, सब्जी काट, अगर गैस नहीं तो लकड़ी जोड़ के बनाव, है ना, पहले बनाव तब न पाहो। आई रोज के कमवा बा, गोर भैया लोग तो छुट्टियों बा न हो। अगर कहीं ड्यूटी करेला लो तो 4 दिन के छुट्टी रहेला महीने में, अतवार के। गोर महीना लोग को छुट्टी बा हो, कब छुट्टी बा हो, अतवार के छुट्टी रहेला, अतवार के ना खाई जाई, गोर महीना लोग कब छुट्टिए नहीं। अरे हाँ, अगर लायक पतो बुढ़ौती में अगर लायक पतो आ गई तो तनी बनौले से छुट्टी मिल जाई, बाकी सामानवा ले से छुट्टी नहीं मिली। पतो या गप दे कही है माजी हल्दी नहीं है, माजी मसाला नहीं है, माजी दाल नहीं, कब छुट्टी बा हो। यही बतावल जा भोजन से छुट्टी नहीं खे तो भोजन से कैसे छुट्टी मिली। तो ऐसे लोग छुट्टी ले ले तो कह लो का जाई का मिले, है ना। अरे इनके शरण में आवल करी, पेड़ लगाई, कहले कि पेड़ लगाई, फल के इच्छा मत करी, पेड़ लगाए तो फल होखबे करी। अगर आम लगाए तो आमे खाए के मिली, अब बबूर लगाए तो कटवे मिली। हम जो लगाए तो उन्हें भगवान दे। यही बताइए खेतवा में हमने कि एगो गेहूँ के बिया डाले नहीं जा, एगो बलिया में 50 गो 60 गो दाना धरेला, वो के देता, भगवान देता ना। मगर भगवान कहले पहले करब तबे दे, परती छोड़ दे में ना दे, है ना। वो कहले पहले को ओकरे बाद ख तो काम कल जाई। इनके शरण में रोज आवत ना तो कुछ न कुछ देवे करियो। ये बतावल जा जब ले हमने के चर्चा में ना रहनी है जा केहू के कुछ चर्चा भजन याद रह हो, गुर भैया प्रणाम गुर भैया प्रणाम कह ढंग रह हो। और जब से आवे लगनी जा कुछ ना कुछ तो सीख गई जा न। जब से आवे लगनी जा कुछ ना कुछ हमने के अंदर बदलाव आ गई न, कुछ ना कुछ सीख गई जा न। आज जब रोज रोज आवते रह जाई तो कुछ ना कुछ भगवान जरूर देवे करे और देते भाड़ो, ठीक है ना। ऐसे भगवान पर विश्वास करके हम एगो भजन गाओ करे पहले अबो गावली कि जरा भोले बाबा के ऊपर विश्वास हो जाला ओकर डूबल नैया बहुत से पार हो जाला। तो भगवान भोलेनाथ कहले कि देखो ये भगवान के भक्ति और साधु बनल इतना आसान नहीं थे, सच्चे दिल से। वो मतलब बनावटी देखावटी केहू बन सकल, दाढ़ी आपन बढ़ा लो, टीका बाजार में मिलेला केहू लगा ली, लड़का पियर का कपड़ा केहू, साधु खाली बन गए कोई बात नहीं थे। मगर साधु के मतलब कि अपने के साधव रहन सहन से साधक पड़ी, विचार से साधक पड़ी, खान पान से साधक पड़ी, कर्म से साधक पड़ी। जब अपने के साध लेब तो के साधु कह जाला। जैसे मान ली जौन चीज़ साधु हम बनता नहीं तो सवन चीज़ सब है खाता, मुर्गा मछली अंडा शराब हमारा नहीं खे खाए के, जौन सब है कपड़ा पहने तो हमारा नहीं खे पहने के, जो सब है जौन कार्य करते हमारा नहीं खे करे के, कुछ उससे अलग रहे के बा, है ना। सवेरे उठ के हमके रोज नहाए के बाकी बिना नहाइले खा लेता, हमारा रोज नहाए के पड़ी, रोज मंदिर के पूजा करे के पड़ी। तो साधु बनल तो कुछ अलग काम करे के पड़ी। तो बाबा कहले कि बेटा हम साधु तो बना ले, हमारा बनौले में कोई बात नहीं है। अरे साधु रास्ता दिखा दे चले के तोहरा बा, मगर पहले तू अपने घरे जा आ घर वाले से पूछ के आव, माई से बाप से सब लोग कह दे कि हाँ बेटा साधु बन जा तो हम बना ले, न तो हमें फिर के वो रह लेके आई। कहला रे बाबा घरे जाए पूछे तो घर वाला बने दिए सो, कहले तो भाई हम कैसे बना ली, कहला जाए हम रहब। वह घर वाला आइल सब लिया चल गए सब, बाबा के डटल है बाबा तू साधु बना सर। बाबा कहले भाई बड़ी आफत बा,
हम के बुलावे जाता नहीं। फिर दोबारा चलिए लड़का बाबा कहले तू अपने घरे जा। फिर गई फिर चलिए कहले बाबा हमारे घर में मनवे नहीं खिला अब साधु बनो। बाबा कहले तुम्हारे परिवार के लोग तो के छोड़ी ना एगो काम करो हम एगो तो के मंत्र सिखाओ तनी 1 हफ्ता रह के साधना कर लो। वो मंत्र के जब साधना कर ले बनो तो तू अपने प्राण के 8 से 10 घंटा तक साध ही सकेलो। जैसे आदमी मर गए प्राण तोहरे अंदर रही और लोग जाने की मरी गई है ना। और बाद देखियो कि तोहरे परिवार के घर के लोग तोहके का कहता आ तब तोहके माया में से निकले के मौका मिली। लड़कवा कहले बाबा बड़ा बढ़िया बा हमके बताई। बाबा बता दे मंत्र के। वो लड़का 1 हफ्ता वही जो साधना कैल भोले बाबा के बैठ के पक्का हो गई है ना। 1-2 महीना वही जा रहा बाबा को। फिर बाबा कहले बेटा तू अपने घरे जा। घरे जा लड़कवा घरे आई एने चारों ओर जो आई लागे रहे है ना तनी दूरे चल गए लड़कवा बड़ी खोजल लो यहाँ तक के भोले बाबा शिव चर्चा मान आगे रहे। हे भोले बाबा आजकल कोनो काम होता लोग शिव चर्चा मान देता ना। हाँ तो उनके घर के लोग मान दे कि हे भोले बाबा हे डीह बाबा अगर हमारा लड़का मिल जाए तो तोहरे दरबार में जो शिव चर्चा कराए अपने खर्चा से। भोले बाबा कृपा भइल लड़कवा घरे गई अब पूरा गाँव भर के लोग खुश हो गए। आ गई फलाना का लड़का मार बड़का बाबा के बुला के डीजे फीजे लगवा खूब बड़का शिव चर्चा भाई। राति खा लड़कवा खा पी के सुतल खूब बढ़िया। आज सवेरे उठल नहीं सुतले रहा ते सबके नशा धैले में वो का हो चाहा सवेरे उठते चाय जनन के कह जला जो खाली स्पेशल दूधे में बने ओकर ना हो चाय आ जो चीनी पानी गरम कर लो ओकर ना हो चाहा। आजकल घर घर में झगड़ा काहे होता पतो ये जो बहते तो मोबाइल में बड़ी सब भैंस रही हो तो चाहा बनाओ तरी से भगवान के पूजा कैले में सबसे बड़ा विपत का बा नहाई। सवेरे उठा चूल्हे भीड़ जा 1 हाथ गिलास चाहा बनावो आ जो दुकान में जब बगलिया बनो वो ये हफ्ते बड़ा ठोस के पैकेट मिलेला ना लियावा 4-5 गो बोर के पहले ठोस ही ला ओकरे बाद नहाई ले पूजा होई है तो प्रेम सोले सरबार की जय। तो वह चाहा का नशा धैले कई जरी कहले चाहा नहीं कि पीला कपड़ा बहुत होता है ना। का कर लो चीनिए पानी मिलता दूध खा ले अरे दूध पियल जाए तो दुख झेले के बड़ी आ सुख में रह जाए तो सुखले खाई ले तो सब जब सुखवे खोजे तो दूध खा ले। तो प्रेम सोले सरबार की जय। उनकर माई चाहा बना के ठोस लेके गई लड़कवा का लगली जगह में। अब लड़कवा उठते उपरा मंत्र के साधना कर ले। अब जब बड़ा देर हिलौली डोलौली सांस ओस नहीं खे चलत अब लगली छाती पीट पीट के चिल्लाए। पूरा गाँव भर के लोग जुटी गए का भैल तमर बाबू न हिलता न डोलता न बोलता। 15-16 साल का 18 साल का लड़का अब घर से बहरे निकाल दे लोग कहले तो लड़का मरी गई। बहरे निकाल दिया गए उत्तर में सुता दिया गई। अब सभे रोवता गावता कि भाई कहलिए तब आयल इतना शिव चर्चा धूम भइल हे भोले बाबा ई का कह दिल। अब भोले बाबा तो लीला कैले चलो तो अब लड़कवा बाबा के याद कैले रहे गुरु जी के तो गुरु जी घूमत घामत आई गई। जब अल तो सब लोग कहल कि भाई बाबा बड़ा शिव चर्चा गावेनी मंदिर के पुजारी हैं तो जरूर कुछ न कुछ जानत होख। लोग कहले बाबा तन देखी ना लड़कवा के बाबा अथवा धो के नारी ओरी कहले कि लड़कवा जी सकेला। अब लोग के तनी कहले बाबा तब उपाय करी जवन कहब तवन खर्चा कर जाई। बाबा कहले खर्चा कोनो नहीं लगी एगो काम करो लो दूध मिल जाई का। तो 3-4 बजत रहे बहुत लोग कहल ठीक बा भैंस दूध देता 2-3 लीटर दूध आ गई ताजा। बाबा अपन एगो झोली रहल ओमें से बहुत निकलना ओमें डाल कहले देख लो लड़कवा तो जी जाए मगर एगो शर्त बा जे ये दूधवा के पी ले वो मर जाए आ लड़कवा क्यों बा हो बुढ़ा बुढ़ा तो पिए बहू जाए के बा
अबे नहीं खे जाए के मन से नहीं कह जाए के हो। हाँ ताल बहनिया क्यों बा हो हमरो तो बटले बनी तो क्यों दूधवा पी जाई अबे खाली ऊपर मन से तो प्रेम से बोले सरबार की है ना केहू नहीं पियल है ना ई भाई के भाई जकर लइका हो पी ले। अरे नहीं कर लइका हा बाप कहले कि अरे अब जे मर गए ओकरे खातिर का मरे का देखी कहले में आ कैले में बड़ा अंतर होगा। देखो वो बुढ़िया ऋषियाली से जब पतोइया से तो कहली सर हे भगवान हमको उठा रहा तो बड़ा निक झूठ है खाली पतोइया के दिखा के हाँ भगवान लोग कहल उन्हें पी ले उ कहले अरे जे मर गए ओकरे खातिर का मरे ख अरे भगवान के कृपा हो तो फिर लइका हो जाए नहीं पियल। देखिए दुनिया है मतलब के साथी हो ठीक है ना। अब केहू कहे कि तोहार गोड़वा काट देता तोहर लइको में लगाए तनी केहू नहीं लगाई दूसरे के कटवा के लगा दे और अपन नहीं लगाए। दुनिया मतलब के साथी है ना ये दिखावे के रहे बाबा के। अब जो बा अब जब बाबूजी लाइन क्लियर करो तो माइयो कले भाई भौजाई के कर होला है ना। बहनिया कहलस कि ये बाबा हम पी ले बाबा कहले तू मत पियो बहन भाई के बड़ा बड़ा रिश्ता हो तू मत पियो तू पराया धन हो दूसरे घर रहो तो के नहीं के पिए के। और क्यों बा हुए गाँव में पिए वाला बुढ़ा पी ले बू मन से। हाँ अब पिया दे तोरे घर वाला लोग हमारे कब लागी गोली चलावे ना मेरे बढ़िया बुआ रहा तू तो प्रेम सोले सरबार की ध्यान देना केहू नहीं पियल बाबा कहले भाई ये गांव नगर में केहू होखे एक दिन मरे वाला 2 दिन में हो वाला होखे तौनो पी ले तो पर मरने सबके डर लागल मोबाइल भले ऊपर से लोग कह जाला रिस्क इसमें पर मरल नहीं चला। बाबा तू पिए बा बढ़िया बैठल बा दूधवा पी के जाए बा अरे ऊपर मन से तब प्रेम सोले सरबार की केहू ना पियल बहुत लोग भीड़ रहे पिछवा से केहू केहू कहे लगा रे बाबा तू ही ना पी लो तू ही पी लो। बाबा कहले ठीक बा भाई बहुत लोग घुसुक गए मंदिर में से निकल के भाग गए कि हमके नहीं बाबा कहते। बाबा कहले लइकवा सब तमाशा देखत रहे। बाबा कहले के लिए आवलो हम ही पी ले तनी हमारे केहू बा ना अरे आज ना काल तो मर ही के तो का जोन बा चलो हमार अगर केहू के कामे आ जाई चलो हम ही पी लेता नहीं हमें कुछ रहे थोड़ा ना काली डरवाई परीक्षा लेता तब प्रेम सोले सरबार की बाबा वो दूधवा के लेके घटल घटल पी ले। अब पीले के बाद वो लइकवा के हथवा धो के कहले बाबू उठा लइकवा उठी गई वो बाबा के लइकवा के सिटी गुटी रहे लइकवा उठी गई कहले बेटा अब तो अपने घरे रह तो माई बाबूजी भाई घर वाला सब बा लइकवा कहले नाए बाबा और ये दुनिया में हमार केहू नहीं खे हमके अपने धाम ले चले शिव गुरु के धाम चलो सेवा करब जीवन भर। अब तो हम मरल नहीं रहनी हो तई हमार बाप और कहतर कि जे मर गए ओकरे खातिर का मरे जाई अई हमार माई है कहतर का मरे जाई तो हम जीवन भर कमाई ये लोग के खियाई हम ये लोग खातिर का मरे जाई बियाह करी लड़का बेटा बेटी पैदा करी आ जीवन भर कमाई अपने एक रोटी खाई ये लोग के भर पेट खियाई हम ये लोग खातिर नहीं खी आ कैसे कहता का कहता लास्ट भजन हाथ निकाले ताली बजाओ जा 12 बजे रात घंटे ताली ना बजे हाथों खजुआए लगे मुँह दुखाए अरे ले चल हमके अपने अरे लोकावा हो ये जाके हो ना हमार अरे ले चल हमके अपने लोकावा हो ये जाके हो ना हमार हवा के हो ना
लोकावा हो एजा के हो ना हमार बा आर नाही एजा मम्मी बाड़ी नाही एजा पापा नाही एजा आर नाही एजा मम्मी बाड़ी नाही एजा पापा आर दूधावे पियावाला के नातावा हो एजा के हो ना हमार बा अपने लोकावा हो एजा के हो ना हमार बा आर के हो ना हमार बाई हवा के हो ना हमार बा के हो ना हर गाई हम गुरु के भजनवा हो एजा के हो ना हमार बा आर नाही एजा अरे नाही एजा भैया मारे नाही एजा बहिनी नाही एजा अरे नाही एजा बहिनी रामा नाही एजा बहिनी नाही एजा आर रखिए बाधावाला के नातावा हो एजा के हो ना हमार बा जय हो भोले बाबा हे माता रानी हे गोरखनाथ तरफ से 21 रुपया के दान है इनके रोजी रोजगार में बरकत दे घर परिवार में सुख संपन्न बनोले रहिया आप तो यह खूब गुनगुना बना के दिया हमें आ तेल गरम करके पास्ता मल ना हो आर ले ये चलो हमके अपने लोकावा हो एजा के हो ना हमार बा आर नाही एजा पति बारे नाही एजा पत्नी नाही एजा आर नाही एजा पति हमारे नाही एजा पत्नी नूरे पाड़ा लाका के नातावा हो एजा के हो ना हमार बा आर ले चलो हमके अपने लोकावा हो एजा के हो ना हमार बा आर नाही एजा सास बाड़ी नाही एजा ससुर ये दुनिया में केहू के केहू बाना सब मतलब के साथी हो आर नाही एजा सास बाड़ी नाही एजा ससुर हथावे धारा वाला के नातावा हो एजा के हो ना हमार बा आर गाई हम गुरु के भजनवा हो एजा के हो ना हमार बा आर नाही एजा घर बार नाही बाजुआर हो नाही एजा अरे सपना के बाट सारा मायावा हो एजा के हो ना हमार बा भैया अखिया खुलल बा तो दुनिया लौकता अखिया मुल या कुछ लौकता जया अखिया मुना जाई न तैया कुछ बा ना ये दुनिया में बस एगो गुरुजी के भजनिए बा आरे नाही एजा घर बार नाही बाजुआर हो
अरे सुबह उठी दाया मांगो पीढ़ावा में चर्चा सुबह उठी सुबह उठी दाया मांगो पीढ़ावा में चर्चा अरे सजिया के नमस्ती परनामा सजिया के परब नंबर पारा नमावा आर ले चलो हमके अपने लोगवा हो जाके हो ना हमार बा तो प्रेम से बोले सरदार की जय, भैया प्यार की जय।